बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम। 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 बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम। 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 बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम। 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 बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम। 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 बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम। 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 बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम। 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 बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम। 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 बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम। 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 बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम। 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 बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम। सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम। सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम। सुब्हानल्लाहि व बिहम्दिही
सुब्हानल्लाहिल अज़ीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम। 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 बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम। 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 बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम। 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 बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम। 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 बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम। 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 बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम। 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 बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम। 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 बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम। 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 बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम। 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 बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम। सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम। सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम।
सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम। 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 बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम। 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 बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम। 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 बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम। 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 बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम। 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 बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम। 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 बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम। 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 बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम। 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 बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम। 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 बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम। सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम। सुब्हानल्लाहि व बिहम्दिही
Subhanallahil Azim. Subhanallahi wa bihamdihi. Subhanallahil Azim. Bismillahir Rahmanir Rahim. Subhanallahi wa bihamdihi. Subhanallahil Azim. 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 Bismillahir Rahmanir Rahim. Subhanallahi wa bihamdihi. Subhanallahil Azim. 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 Bismillahir Rahmanir Rahim. Subhanallahi wa bihamdihi. Subhanallahil Azim. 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 Bismillahir Rahmanir Rahim. Subhanallahi wa bihamdihi. Subhanallahil Azim. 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 Bismillahir Rahmanir Rahim. Subhanallahi wa bihamdihi. Subhanallahil Azim. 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 Bismillahir Rahmanir Rahim. Subhanallahi wa bihamdihi. Subhanallahil Azim. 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 Bismillahir Rahmanir Rahim. Subhanallahi wa bihamdihi. Subhanallahil Azim. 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 Bismillahir Rahmanir Rahim. Subhanallahi wa bihamdihi. Subhanallahil Azim. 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 Bismillahir Rahmanir Rahim. Subhanallahi wa bihamdihi. Subhanallahil Azim. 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 Bismillahir Rahmanir Rahim. Subhanallahi wa bihamdihi. Subhanallahil Azim. Subhanallahi wa bihamdihi. Subhanallahil Azim.
سبحان الله وبحمده سبحان الله العظيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم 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 بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم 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 بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم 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 بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم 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 بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم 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 بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم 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 بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم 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 بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم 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 بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم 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 بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم سبحان الله وبحمده
سبحان الله العظيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم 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 بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم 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 بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم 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 بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم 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 بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم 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 بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم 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 بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم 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 بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم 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 بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم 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 بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم
सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम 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 बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम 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 बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम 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 बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम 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 बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम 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 बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम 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 बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम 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 बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम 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 बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम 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 बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम
سبحان الله وبحمده سبحان الله العظيم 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 بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم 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 بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم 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 بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم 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 بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم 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 بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم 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 بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم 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 بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم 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 بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم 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 بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم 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 بسم
बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम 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 बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम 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 बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम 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 बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम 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 बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम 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 बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम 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 बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम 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 बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम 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 बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम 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 बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम सुब्हानल्लाहि व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम
بسم الله الرحمن الرحيم. سبحان الله وبحمده، سبحان الله العظيم. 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 بسم الله الرحمن الرحيم. سبحان الله وبحمده، سبحان الله العظيم. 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 بسم الله الرحمن الرحيم. سبحان الله وبحمده، سبحان الله العظيم. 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 بسم الله الرحمن الرحيم. سبحان الله وبحمده، سبحان الله العظيم. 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 بسم الله الرحمن الرحيم. سبحان الله وبحمده، سبحان الله العظيم. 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 بسم الله الرحمن الرحيم. سبحان الله وبحمده، سبحان الله العظيم. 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 بسم الله الرحمن الرحيم. سبحان الله وبحمده، سبحان الله العظيم. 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 بسم الله الرحمن الرحيم. سبحان الله وبحمده، سبحان الله العظيم. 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 بسم الله الرحمن الرحيم. سبحان الله وبحمده، سبحان الله العظيم. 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 بسم الله الرحمن الرحيم. سبحان الله وبحمده، سبحان الله العظيم. سبحان الله وبحمده، سبحان الله العظيم. سبحان الله وبحمده، سبحان الله العظيم.
سبحان الله وبحمده سبحان الله العظيم بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم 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 بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم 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 بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم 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 بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم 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 بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم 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 بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم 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 بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم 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 بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم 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 بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم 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 بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم سبحان الله وبحمده
سبحان الله العظيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم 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 بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم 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 بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم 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 بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم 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 بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم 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 بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم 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 بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم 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 بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم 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 بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم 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 بسم الله الرحمن الرحيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم سبحان الله وبحمده سبحان الله العظيم
Subhanallah wa bihamdihi. Subhanallahil azim. Subhanallah wa bihamdihi. Subhanallahil azim. Bismillahir Rahmanir Rahim. Subhanallah wa bihamdihi. Subhanallahil azim. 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 Bismillahir Rahmanir Rahim. Subhanallah wa bihamdihi. Subhanallahil azim. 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 Bismillahir Rahmanir Rahim. Subhanallah wa bihamdihi. Subhanallahil azim. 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 Bismillahir Rahmanir Rahim. Subhanallah wa bihamdihi. Subhanallahil azim. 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 Bismillahir Rahmanir Rahim. Subhanallah wa bihamdihi. Subhanallahil azim. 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 Bismillahir Rahmanir Rahim. Subhanallah wa bihamdihi. Subhanallahil azim. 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 Bismillahir Rahmanir Rahim. Subhanallah wa bihamdihi. Subhanallahil azim. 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 Bismillahir Rahmanir Rahim. Subhanallah wa bihamdihi. Subhanallahil azim. Subhanallah wa bihamdihi. Subhanallahil azim. Subhanallah wa bihamdihi. Subhanallahil azim. Subhanallah wa bihamdihi. Subhanallahil azim.